गोर गड़ी भाई गोर गड़ी, सासू छोटी बहू बड़ी। गोर गड़ी भाई गोर गड़ी, सासू छोटी बहू बड़ी। इतने सासू पाणी न जा, इतने बहू गेंदोड़े खा। इतने सासू पाणी न जा, इतने बहू गेंदोड़े जा। आजा भाभी, दुखी तो नहीं होई होगी? आजा। आजा बेटा भीतर में। माँ, इब्बे कड़े भीतर जाण दे है। भाई, बाहर रुकाई लेऊंगी, जब भीतर जाण दूंगी। तो एक बार भीतर तो जा लेण दे, ले जी बाहर रुकाई। यो तो सोण होवे है, अर भीतर जाए पाछे तो बेरा मन्ने तू जिसी बाहर रुकाई देगा। मैं तो लेऊंगी पहला, ना कोनी जाण दूं भीतर। माँ, समझाओ ना इसने, अर बाबू धोरै मांग ले, मैं के बटवा ले रहा हूँ। ए जाण दे बेटा, जाण दे, तन्ने मैं दे दूंगा, कितने रुपये चाहिए, क्यों बारणे में खड़े कर राखे हैं? के सासू अटके मटके, के मटकावे कुलारी, के सासू अटके मटके, के मटकावे कुलारी। मैं तो जब उतरूंगी न्यारा धर दे चुलारी, डोली मैं तो जब उतरूंगी न्यारा धर दे चुलारी। खिला दे भाभी कांगणा, गेर दे मैं गुट्ठी। माँ, गुट्ठी तो दे। बेटी, बहू की होया करे, रेखा पै ले ले। रेखा, गुट्ठी दे दे बेटी, या काढ के। इस बार तो ले मेरा देवर जीत गया, रेखा इब तन्ने जीतना है, ठीक सै? ले फिर ते खेलिए। पहरा दे भाई इसने भी। ले भाई, या गुट्ठी तो मेरे ते दे दे, या तो मैं पहर लूंगी। ए, तू डट जा, या तो बहू की होया करे। माँ, बहू की क्यों आ रहा है? बाहर रुकाई भी ना दी। और देख, गुट्ठी तो मेरे आ भी सही गई कती। ठीक सै ले, इसकी तो मैं और बनवा दूंगी। एकता बेटी, जावा पतासे लेके आ भीतर ते। तम बेटा भीतर ने चालो। किसाक लाग्या म्हारा घर? ठीक है, पर तम गाड़ी क्यों ना लेके गए, ऑटो में क्यों लेके आए? वो बाबू ने बोल्या, बिना बात ने किराया लागेगा फालतू, और सावा का टेम सै, तो न्यू बोल्या, अपना घर का ऑटो है, ले चालां। फिर घर का ऑटो का के मतलब है? नई बहू तो गाड़ी में ही आया करे, और जब सुथरी लाग्या करे। मन्ने तो म्हारा खानदान में कोई गाड़ी में बैठे देख्या कोनी। मेरी दादी साइकिल पै आई थी अर मेरी माँ रेहड़ू पै आई थी। तू तो भागां आली और सै जो तू टेम्पू में आई। अर चिंता ना करे, आगली बार तेरे घर में चालांगे ना, तो मेरे दोस्त कने है टोमेटो गाड़ी, उसमें चालांगा। टोमेटो? ये कौन सी गाड़ी है? कोई नई लॉन्च होई है के? ना ना, उसकन तो कई साल की सै। कई साल? टोयोटो तो ना है? हाँ हाँ, वाए टोयोटो। लंबी गाड़ी सै। अच्छा, एक बात बता, जो या तेरी बेबे है, इसने किमे देख्या ओड़ा कोन्या? आते ही मेरी अंगूठी खोस ली। अरे ना, उसकी तो बचपन ते आदत सै दूसरे चीज खोसण की, मेरी न्यू खोस लिया करे। अच्छा अच्छा, न्यू बता, तू कितना पढ़ रहा है? मैं? मन्ने तो वा ऐतवार वाली पढ़ाई कर रखी है। ऐतवार वाली कौन सी पढ़ाई होया वो करे? डिस्पेंस ते। डिस्टेंस होया करे। हाँ, डिस्टेंस। थोड़ा हाँ शब्दां में ओळ सोळ हो जाए है ना। ठीक है, चेंज कर लूँ मैं? हाँ हाँ, कर ले चेंज। अन कपड़्यां में परेशान होगी होगी। चल, चेंज तो मैं कर लूँगी। मेरी मुँह दिखाई में के लेकर आए हो? मुँह तो तन्ने सारा गाम तो दिखा रख्या है, मेरे तो कौन सा न्यारा दिखाया है? के तो पूरा गाम कर मुँह दिखाई मांग। न्यू ना होया करे, आदमी मुँह दिखाई दिया करे। जाके बाबू धोरे ले ले, मेरे धोरे के बटुआ सै? गेट पे भी न्यू कहण लाग रहे थे, के बात है, सारी उम्र बाबू के सहारे चालेगा? तो माँ बाप तै बढ़ के के चीज सै? अर कह दूंगा माँ तै, तेरे खातर चूरमा बना देगी। मुँह दिखाई में चूरमा? तो और के दिया करी? किमे गुट्ठी, चैन, कुछ इसा दिया करें। गुट्ठी तो मेरे कने घर की कोनी। न्यू कर, बाबा भोला का है, 20 रुपया के लिया थी मेला मां तै। ले, अक हाथां तै पहराऊं? ना बस, पहर रही हूँ मैं तै, अपना आपा पहर ले। ठीक सै तो, तू भी लत्ते बदली कर ले, मैं भी बदली कर ल्यूँ हूँ। मन्ने तो कदे पहरया कोनी, कही थी बाबू तै, कुर्ता पजामा में चल्या जाऊँ हूँ, पर मान्या कोनी। ब्याह तै पहले तो न्यू कहवैं थे, अक म्हारा छोरा निरा पढ़्या लिखा है, बहुत समझदार है, पर ये तो निरा गवार सै। स्याणी, के सोच में पड़ गई? कुछ ना, जा कपड़े चेंज कर ले। के करण लाग रही है? आ गया स्याणा। कुछ ना, ये पाणी के भर के धरे हैं। बहू के करे है? बहू तो भीतर सै। ठीक सै, थोड़े दिन आराम करण दे उसने, तू कर लिया यार काम धाम। काम की तो मैं आट लागण कोनी दूं। उड़ै ठीक ठाक निमट गया था के? उड़ै तो सब बड़ाई करें थे, न्यू बोले, "भाई रिश्तेदारी देखी थी, इसी देखी, बहुत बढ़िया माणस।" अगले भाज भाज आगे पाछे हांडे थे। और राज के बारे में तो न्यू बोले, "छोरा के ऐसा कति हीरा है, हीरा।" सुथरा तो सै ही मेरा बेटा, बस इनकी जोड़ी का नजर ना लागे। हाँ, वो तो सै, यो तो बस पढ़्या है कोनी, इसका दिमाग का ना चल्या, ना इसमें के कहीं चीज की कमी सै। सारे गाम में रुक्का पाट रहा है, अक बिना पढ़े लिखे कैसी सुथरी बहू आ गई और धन का ठाडा घर भर दिया। जोड़ी तो बहू के छोरे की एक नंबर की जची सै, बस यो म्हारला थोड़ा पढ़ाई में गैल न रह गया। कोई ना, संभाल लेंगे आपां सां ना। वो तो है ही स्याणा, बस मैं तन्ने कहूँ हूँ, भगवान या रंज और जाओ इस घर में। ठीक सै, रंज भी जाएगी, ज्यों ज्यों टेम लिकड़ेगा, इस घर के माहौल ने समझ जाएगी और फिर इस घर में घुल मिल जाएगी। बस यही दुआ है। जब तक काम ना करवाती, न्यू है, महीना 20 दिन में इसने घर का हेद भेद आ जाएगा, फिर आप संभाले लेगी सारा। और उस सविता ने भी समझाइए थोड़ी सी, बिना दिमाग का काम करे। बहू आई बारणे में जब के करे थी? के करे थी? अरे बाहर रुकाई खातर अड़गी, मतलब पाछे नहीं ले लेती, वो ही टाइम जरूरी था। ओहो स्याणा, बाहर रुकाई तो उस्से टाइम लिया करें, ये तो नेग हो है। ठीक सै, आगे तो तू घर ने संभालिए, और मैं तो न्यू कहूँ सूं, गाम किलकी मारया करता, और बुरा का छोरा का तो ब्याह कद्दे भी ना हो जिंदगी में। और ईब न्यू कहोगा भाई, बहू इसी आई, कत्ती गाम में तो इसी कदे आई ए कोन्या। न्यू कहा करें, जिसका साथ ऊपर आला दे ना, तो माणसां तै के घबराणा। ठीक सै, भगवान इनकी जोड़ी बनाए रखे। कमाउण ने तो हम पड़े, हम कमा घाल देंगे। ठीक है स्याणा। बना, मैं रोटी घाल दे, भूख लाग रही है। चलो घालूंगी, इब बनाई थी मैंने। हाँ। डोरियां समाधान करना पड़ेगा। ओ मास्टर जी, कित चाल्या? हुक्का पी के आऊँ एक बार। ये फुकरापंती तो दे छोड़, ये तू ब्याह दिया है, समझ गया? अरे यो है ना, ये बुद्धि में अक्कल ले ले थोड़ी ही, छोड़ दे बाहर भीतर जाणा, घर ना संभाल ले। भाई नू बता, ब्याह ना कै दिन हुए हैं? अरे इब्बे पहले थम इतनी पाबंदी लगाओगे, आगे क्या होगा मेरा? इब तो हम लावां पाबंदी, कहंदे भुंडे लागां हां, बाद में वो आगली नकेल घाल लेगी तेरी नाक में, अच्छा रहेगा? भाई, बात की बाद में देखी जागी, पर थम है ना, पहले तो नू ही था मैं, इब क्यूकर सुधारण लाग रहे थम मन्ने? सुधरना पड़ेगा इब। आगली मेरे तै किमे ना कहती, थारे के दिक्कत हो रही है? भीतर हो ले, भेज दूंगा बाहर ने। देख ना, भीतर हो ले। भाई, धक्के ना मारे, बराबर का हो रहा हूँ। अच्छा, जागा, मान्नै कोनी। भाई, नू बता, 24 घंटे घर में कैद रहूं के, किते बाहर हांडण फिरण ना जाऊं? कोई ना, जा भाई, जा। भाभी, के बना लिया? आलू की सब्जी बना दी, हलवा बना दिया और आटा लगा दिया। तो आलू की सब्जी बनानी जरूरी थी? मेरे भाई तै कह के पनीर मंगवा लेवे। तो जो घर में था, मन्ने तो वो ही बना दिया। तम मंगवा दियो, मैं तो वो भी बना दूंगी। मेरा भाई है ना, म्हारी ना मानता, तेरी ए मानेगा इब तो। तू कह दे तो ल्या के दे देवे। बता, पहलड़ा दिन है, उसे दिन आलू रांध के धर दिए। आलू तो कोई अनपढ़ गवार होगे ना, वो भी बना देवे। तो फिर मन्ने के बेरा था, तम बता देते। चल ठीक सै। अच्छा नू बता, तेरे घर क्यां ने मेरे खातर के दिया? सूट दे राख्या है, आपका भी और माँ का भी। तो सूट तो सब ए देवे हैं, थारे घर क्यां ने कौन सा न्यारा पहाड़ तोड़ दिया? मैं तो नू पूछना चाहूँ, मेरी फ्रेंड की भाभी आई थी ना, तो सबकी चांदी की पजेब ल्याई थी, इसी कुछ टूम ना दी? ना, ऐसा तो कुछ ना दिया। बाकी चांदी की पजेब थारा भाई बनवा देगा थारी, मैं कह दूंगी। तो भाई क्यों बनवा देगा? जब भाई ने बनवानी होती तो आज तै पहला ही ना बनवा देता। ब्याह की ए बाट क्यों देखती? मैं तो थारे ब्याह की मुंह पाड़ पाड़ बाट देख रही थी। अक ले भाभी आओगी तो एक आधी टूम तो मिलेंगी। वा गुट्ठी ली थी, वा ए माँ ने उल्टी खोस के तेरे तै दे दी। तो कोई ना, इसने आप ले लो। रहण दे, इसी इसी गुट्ठी तो 100-100 रुपए की बिकती हांडै है, मैं तो आपे ही ले आऊंगी, मन्ने जरूरत कोनी। और ना बाहर रुकाई दी थमने, मैं जाऊं ना जब बढ़िया बढ़िया सूट दे दिए। ठीक है, जो मेरे धोरे है वे ले जाइयो। थारे धोरे का क्या मतलब है, बाजार में तै दवा लेगी? हाँ तो फिर आप माँ ने कह दियो, मेरे ती क्यां ती कहने लाग रही हो? सब किमे मैं माँ तै कहूंगी, तू मन्ने ना करिए किमे, बना ले रोटी राटी, जाऊं हूँ मैं, इतने मैं मेरी फ्रेंड के जा आऊं, आऊं ना तो रोटी बनाए पाइए। गरम गरम बना दूंगी, आप खाओगे जब। ठीक है। माँ। हाँ बेटी। के करो थे? कुछ ना, वो दो एक कासण थे, मांज के आई थी, तो हाथ धोऊं थी। हाँ। मन्ने थारे तै एक बात करनी थी। हाँ, बोल बेटी। मन्ने अपने पीहर में सिलाई सीखी थी। अच्छा। और नू सोचूं थोड़ी बहुत और सीख लूं। और फिर एक मशीन ल्या दियो, सूट सीम लिया करूंगी। ठाली पड़ी पड़ी तो बोर हो जाऊं हूँ। या तो बहुत बढ़िया बात बेटी, इतनी महंगाई में दोनों जने काम करेंगे ना, जब घर खर्च चलेगा। हाँ माँ, मैं भी न्यू सोचूं थी, अक थोड़ा बहुत सहारा लाग जा। हाँ, तो अपणा गाम में ही है एक सिलाई सेंटर, सारा गाम की बहू छोरी जा है सीखण, उड़े तेरी बात कर दूंगी। ठीक है माँ, फिर तुम बात कराइयो तो उड़े, मैं तड़के तै चली जाऊंगी। आज तो एतवार है बेटी। हाँ। तड़के न्यू करूंगी, तन्ने गेले ले चालूंगी, तू अपने हिसाब तै बात कर लिए, और नहीं तो सविता ने भेज दूंगी तेरी गेल। ठीक है माँ, तमने जिसा ठीक लागे। ठीक सै ले, या तो तड़के देखांगे। तू न्यू कर, एक बार घेर में जा आ, वो डांगर घाम में बंध रहे होंगे, एक बार उन्हें बांध आ बेटी। ठीक है माँ, जाऊँ। ठीक है, रोटी सेक दी? हाँ। ले, मन्ने तो करड़ी भूख लाग रही, मैं इतने रोटी खा लूँ, हैं? जा। भूल गए रंग राग और भूल गए इब जकड़ी रे। तीन चीज इब याद रहेंगी, नूण, तेल और लकड़ी रे। ये तो न्यू कह था मैं ड्यूटी पर जाऊँ, ये कौन सी ड्यूटी करण लाग रहा है? मन्ने धोखा तो नहीं दे रहा है यो? तुम तो न्यू कहो थे मैं ड्यूटी पर जाऊँ हूँ, ये कौन सी ड्यूटी है? हाँ? वो मैं तो। के मैं तो? दिहाड़ी मजदूरी करे है तू? ओहो, या बहू अड़े के करे है? लागे है राज की सच्चाई का बेरा पाट गया। कोई नहीं संभाले इस तै बात, मन्ने जाके बात संभालनी पड़ेगी। अरे राज, कर दिया क्या अपना यो काम? ये नीचे ही पड़ी है, कट्ठी तो कोनी करी भाई। वे करण लाग रहा था बाबू। अरे मिस्त्री कित गया? मिस्त्री रोटी खावैं भीतर। ये बत रोटियां टाइम भी ना होया, किम बखत बैठ गए भाई, यो काम तो करया भी ना है, रोटियां नहीं लाग रही इनका तो। चलो कोई ना, वे रोटी खा लें, और रोटी खाए पाछे उनने काम पर लगा दिए, कदे बैठ जाएं रोटी खा के। तो बाबू किसी बहकी बहकी बात करण लग रहा है। ओहो, या लागे झूठ झाट पकड़ी गई मेरे लिए। ज्यां तै बाबू बात नै हैंडल करण लग रहा है। न्यू करूँ हूँ, बाबू की हाँ में हाँ करी जाऊँ। हाँ, ठीक सै बाबू। अरे बेटा, तू के करे अड़ै? अपने घर का काम करया हो ना, काम था तो अपना आराम कर लिया हो, अड़ै तो यो संभाल लेगा राज। हाँ, हाँ, वे मिस्त्री लाग रहे थे ना, तो ये ईंट खोरे मोहल्ले मैं कर दूँ। अच्छा, यो अपना ही घर है? और क्या, अपना ही घर सै बेटी, नया घर बनावण लाग रहे। तने बेरा ना था इसका? ना बाबू, मन्ने तो ना बेरा था। और वो रे राज, 400 गज आला प्लाट सै, उसका भी ना बेरा है बहू ने? ना। ले। वो तो नीम नीम भर रखी है, चे जाओ तो भी चलाओगे। अच्छा। कोई ना बेटी, जा तू कर ले काम घर का, और मैं आऊँ हूँ, रोटी घाल दिए। और तू खाया है के? मैं जाके चल, तू भी चल के खा ले, घाल दे बेटी। ठीक है। हाँ। के करण लाग रहा था तू? तेरी नौकरी की बता रखी इस आगे, इसके परिवार आगे, तू अड़ै इसके आगे या दिहाड़ी मजदूरी करण पाई थी के तने? तो बाबू, एक बार तो मैं भी बौखला गया था, मुझे वो एकदम के गैल ना आ गया। वो तो मन्ने बेरा था, तेरे तै कोन संभले बात। चाहे तो मन्ने देख लिया, मैं कहा फंसण लाग रहा छोरा। मैं आगे जब एंट्री मारी, आगे थोड़ा काम करे, थोड़ा दूर तो कर लिया करे। यो अपनी जड़ में घर रहा, अड़ै दिहाड़ी पकड़ी है। तो के करूँ बाबू रे? मन्ने क्यों रे बाहर धक्के खाती हांडै। ठीक सै, छोड़ दे इसने। न्यू भाई मेरी पेमेंट बना हुआ दे दिए, 2 दिन आया है, 3 दिन, और मैं और किते जाऊंगा। तू ईब की आंट सै बाबू, ईब खुल्लम खुल्ला करण दे काम, ये दिहाड़ी क्यों खो मेरी? अरे बात तो ठीक सै, अड़ै काम पर लाग्या रहेगा, लेकिन वो मालिक आ गया, फिर तेरे पे ऑर्डर चलाने लगा जब, और जब इसने देख लिया तो तू इस काम ने छोड़ भाई, किते दूर काम पकड़ ले। आड़ै मैं बैठा उठा कर लूंगा कि भाई म्हारा ये काम है। ठीक सै बाबू, रोटी टाइम हो रहा है, रोटी खा लूँ। चलिए, मैं भी खाऊंगा, मन्ने भी भूख लग रही है। हाँ, इब्बे के करेगा के, थोड़े दिन बाद आ जाइए। फेर ब्याह हो लिया तो थोड़े दिन भाभी गेला कोई ना रहूं के? तेरे भी घणा ही तगाजा लाग रहा है। हाँ ठीक है, छोरी सोण लाग रही है। लाग रहा है म्हारा तो जी। ठीक सै, फेर करूँगी बाद में। खामखा ही डंडा तोड़ रख्या, कद आओगी, कद आओगी। वो भी बेटी ठीक कह है, घर में सध्या ना करे मर्द माणस ने लुगाई बिना। माँ ठीक के कह है बता, महीना तो होया भी ना इबे ब्याह ने। मैं तो न्यू सोचू थी थोड़े दिन भाभी गेला रह रवा के ना फेर जाऊंगी। ले ठीक। पर या बन्नो इसी आगी, ये तो सारी हाण माँ मुंह ए चढ़ाए राखे, कदे ढंग तै बातें कोई नहीं करती। नहीं, ठीक सै, मन्ने तो सही बोलै है। ले बोल, फिर मेरे तै के दुश्मनी है जो तेरे तै ठीक बोलै है और मेरे तै ढंग तै बात ना करती। हे तन्नै न्यू ए लाग्या होगा, घर का आप तो काम करे ही बिना कहीं, अर सुथरी ढाल रहे है। तो माँ तू इब के चाहवै है, अक या घर का काम भी ना करे? अर मन्ने तो इसा लागे के तो या मन्ने इस घर में देख कर राजी ए कोन्या, या तो न्यू सोचा जल्दी सी जाऊं आड़े तै, पर मैं भी इसकी किमे ना किमे लागू हूँ, कती नहीं जाऊं इब इस घर में तै। तू घणा ध्यान ना दिया कर इन बातां पे, घर तो तेरा ही सै। फिर मैं न्यू कहूँ हूँ, अपने भाई कानी भी लखा ले, इसने कुण बूझे था? ना पढ़ रहा, ना लिख रहा, ना नौकरी लाग रहा ना, अर इब किसी सुथरी बहू आ रही। तो फिर तू के चाहवे है? मैं के इन्हें धक्के मार के भजाऊं हूँ? अक तू भी नुए चाहवे कि मैं जाऊं इस घर तै? बेटी, धक्के मारण की बात कोनी, हमने या राजी राखणी पड़ेगी, ठीक? क्यूकरे तेरा भाई का बस ज्या तै। रहण दे, बहू आए पाछे तो तू कतिए बदल गई। बहू ना आए तै इतने दिन भी ना होए हैं, के करेगी तू सारी जिंदगी? सविता, तेरे ऊँ बहम है इन बातां का, कित्ते नहीं बदली मैं। मैं तो न्यू कहूँ, इसने ना घणी सर पे मत चढ़ावे तू, ना तो तेरा ही सर फोड़ेगी एक दिन, देख लिए। ये मेरा भाई तो हो गया बेचारा भोला डोला, इसने तो क्यां ए का ज्ञान सै कोनी। अरे या पढ़ी लिखी बन्नो ले तो आए, सब ने ना हाथ तले राखेगी, देख लिए तू। इब्बे तै दाब राखण लाग जा। अर मन्ने तो वो राज भी समझाणा पड़ेगा, वो भी बेबुद्धि का है। सविता कद जाण की कहवै है, बटेऊ का फोन फान आया था कि ना? फोन तो घणा आ रहा था, पर बात ही बन्नू कह और डटूं। और डटेगी? अरे ब्याह हो लिया, इब कई दिन डट ली। उसके सासू ससुरे भी तंग पा रहे होंगे, वो बटेऊ भी सोच रहा होगा भई आई ना है। समझाई थी या बात मन्नै, अक बेटी लुगाई बिना घर में सध्या नहीं करै, पर वा तो न्यू कह है, माँ मुश्किल सी तो मौका लग गया, मैं तो 10-15 दिन और डटूं। उसनै न्यू कह दे, बेटी इब तो जा, फिर चक्कर मार दिए। बाबू, एक बार तसल्ली तो कर ल्यो, कदे या पीछे तै लठ बजा के आ रही हो। हम्बा लठ बजा के आ रही सै, सब नै बेरा सै ब्याह में गई थी, अर ब्याह में आए पाछै बाळक 5-7 दिन ऊपर डट भी जा। तो बाबू, ब्याह तै 10 दिन पहलां आई थी, चलो आ ज्या भाई ब्याह तै पहले तो। ईब राज का ब्याह नै 1 महीना होण नै आ रह्या है। मन्नै बाबू बात में रोळ लागै, एक बार भेद पाड़ ल्यो। अरे, किमे रोळ कोनी। यो तो आप उल्टी सीधी बात दिमाग में ल्याए जा। जै इसी बात होती तो अगला फोन फान ना लेता के? बाबू, बाहरले के कहें बेरा है। अरे बाहरल्यां नै किमे कह बताइए माँ, बताइए, गफूरी के कह थी परसों तेरे तै? किमे कोनी कह थी, उसकी तो भौंकण की आदत है, वा तो सब नै न्यू ए बोलै है। ठीक सै, इब कह दिए छोरी ताई नै, जा बेटी फेर आ जाइए, ठीक ना लागै। सही कह सै, गाम राम तो कहवैगा अक भाई के बात सै, इतने दिन तै पीहर में डट रही है। स्याणा, सीधम सीधी के कही जा या बात। अर वो बात बातां में मन्नै कह ही दी, तम चिंता ना करो, आप चली जाएगी, मैं कह दी। चल कोई ना, इतने दिन डट गी, 2 दिन में तो किमे फर्क पड़ै ना। वही तो। अब तो बहू भी घाली थी मन्नै घेर में। अच्छा, धीरे धीरे उसनै काम सिखा दे सारा। आ ही जागा, स्याणी भतेरी है बहू। हाँ, न्यू तो स्याणी सै, पढ़ी लिखी सै तो। अरे एक बात और। के? कदे घणी पढ़ी लिखी या घणी तेज लिकड़ै अर म्हारे पंजे ना लागण दे। इसा कुछ ना होवै, बाळक नै जिस बळ राखेगी उस बळ ढळ ज्यागा। इब तू सिर पै बैठाओगी तो भाई पाछै तेरी गलती है। बाबू, अपणा यो राज भी क्यांए जोगा कोनी। क्यों? न्यू ए निठल्ला हांडी जा है, किमे काम नै धाम नै। अरे तो पकड़ लेगा भाई काम धाम। मन्नै तो इसके ब्याह की चिंता थी सबतै पहले, इब ब्याह हो गया ना, इब काम धंधा तो ब्याह का मतलब यो कोनी बाबू किमे कमाओ धमाओ नहीं। रे, हांडी जा न्यू होक्का पींदा माँ। जिम्मेवारी पड़ेगी ना, जब आप कमाणे लाग जाएगा। तो कद सी पड़ेंगी वे जिम्मेदारी? अरे बाबू, मन्नै तो न्यू भी कही थी अक मेरी दुकान पर चाल तू, सामान सून पकड़ा दिया कर, वो दूसरा राख राख्या है, रपिये 15,000 ले है, घर में नै बचैं। अर दो भाई जड़ै काम करैं ना, के रखे तो के हो ज्या। ठीक सै, मैं कह दूंगा। अरे घणी जबरदस्ती करेड़ी ठीक ना हो। जिस आदमी का जिस काम में मन ना लागे, उस खातर क्यों जबरदस्ती करनी भाई? हो सके उसका मन और कोई काम करण में हो। ठीक है बाबू, देख ल्यो जो थमनै किमे करणा हो। मेरे जो मन में बात थी, मन्नै बता दी। ठीक सै, तू घणी टेंशन ना ले, हम आप देख लेंगे, बैठे हैं ना इब हम। हाँ, या तो है। थम खाओ पियो मौज करो इब। ठीक। मेरा अड़ंगा हो रहा है टंकी में। भाभी। हाँ? के बात आड़ै टंकी में लाग रही? आज घेर में कोन्या गई, उन डांगरां नै मैं बांध के आई हूँ भीतर। ए, इसमें देख कितना अड़ंगा पड़ रहा है। इसका अड़ंगा तो माँ देख ले, अर डांगरां का काम कर लिया कर, कै महीने हो गए आई नै। तो फिर आज माँ ए न्यू बोली, भाई घर नै संभाल लिए, घर नै एकला सै। घर तो एकला दिख गया तन्नै, वे डांगर ना दिखे एकले। असल में तेरा जी ए ना करता किमे काम करण का, तू तो न्यू सोचै करया कराया मिल जा। नहीं सविता, किसी बात कहण लाग रही है, मैं इब कर आऊंगी। इब के कर आओगी? बांध आया इब तो मैं, अर पढ़ी लिखी होगी ना तो अपणे घरां होगी। जै तेरे घरक्यां नै ब्याह दी ना तो इब आड़ै डांगरां का भी करणा पड़ेगा अर माणसां का भी करणा पड़ेगा। जब तेज क्यों बोलै है? कहण तै लाग रही, कर लूंगी। के बात होगी आज बांध आई तै? रहण दे, तू टाळे कर दी आगे। महारानी की ढाळ ना बेड पे बैठी रह्या कर, हम आपे कर लेंगे काम। असल में मैं जबे तो ना जाती अपणे सासरे, मन्नै बेरा है तू पढ़ी लिखी घणी है अर तेरे लखण किसे पावेंगे। जब मैं चली गई तू तो मेरी माँ नै आडे हाथां ले लेगी। इसा के कर दिया मन्नै? आज तै ना बांध के आई डांगर, तड़के तै बांध आया करूंगी। हाँ तो या ए तो कमी है, इसा किमे करती ए तो कोनी, जे किमे करती हो तो मैं कहूँ ए कोनी। सविता, किस तरीके तै बोलण लाग रही है, न्यू तो देख ले, बड्डी हूँ तेरे तै, थोड़ी तो तमीज तै बात कर ले। रहण दे, आई बड्डी आली चाल के, पहलां ए नाटूं थी इन्नै, मत ल्याओ भाई कै पढ़ी लिखी बहू। तो फिर क्यों ल्याओ थे? क्यों मेरी भी जिंदगी बर्बाद कर रहे हो तम? तो या ए तो गलती होगी, भाज जा इब, छूटेगा म्हारा भी पीछा। कित भाज जाऊं इब? ब्याह तो एक कब होया करे, बार बार होया करे? बतेरी कॉलेजां में धक्के खाए तने, बतेरे यार बनाए होंगे, पकड़ ले कोए से ने। जुबान संभाल के बोल ले, बहुत घणी बोल ली है। मेरी तो जुबान संभाले रही है, मैं तेरे जिसियां ने अच्छी ढाल जानू हूँ। मेरा कुणबा थोड़ा शरीफ मिल गया होगा, ज्यांते बोल रही है इतनी, पर मैं शरीफ ना हूँ। तो किसी हूँ मैं? सारा बेरा मन्ने किसी है। के बेरा बेबे तने? अक मेरे मुंह तै सुनना चाहेगी तू? बुलाऊं के भाई ने? किसे ने बुला ले, जब मैं गलत ना हूँ ना तो गलत सुनूं भी कोन्या। हाँ, तू क्यां ने डरेगी किसे ते? तन्ने तो बेरा है, तू तो न्यू सोचे बोल के ऊंची और सबने दाब लूंगी। मैं क्यां में ऊंची बोल पड़ी? काम से इतनी मतलब राखण लाग रही, जो काम मन्ने अपने घर में भी नहीं कर राख्या, वो सारा आड़े करण लाग रही, फिर भी गलत देखूं तमने मैं। तो ये ऐशो आराम तन्ने तेरे पीहर में देखे होंगे, आड़े ना देखण ने मिले। आड़े तो गोबर भी ठाणा पड़ेगा और सूखी रोटी भी खाणी पड़ेंगी। सविता, मैं कद आराम करण की कहूँ हूँ? करण लाग रही हूँ ना काम। मैं जितनी चुप रहूँ हूँ, उतने सिर के ऊपर के खेलण लाग रहे हो तम तै। रहण दे, दिखण लाग रही है जिसी चुप रहूँ। चुपचाप इब काम कर ले। और दिखा कौन से कीड़े हो गए टंकी में। इब ये पानी भी खाली करना पड़ेगा। कीड़े कोनी हो रहे, अड़ंगा पड़ा था ऊपर इसमें। तो इन्हें ढक देवे रे। तो ढकण लाग रही थी ना, के बेरा कौन सा उघाड़ा छोड़ दे है। हाँ, ठीक से कर ले काम और बना दी रोटी। बना दूंगी इब। बना, रोटी भी ना बनी इब्बे महारानी पे, तू घर में करे के थी फिर? तो गरम गरम बनाऊंगी, फिर न्यू कहोगी पो के धर दी। सारी हाण की ये बात है तेरी, गरम गरम बनाऊंगी। इसे गरम पकवान खवाण आली ना है तू, बना दे आके रोटी। कितना ही कॉम्प्रोमाइज कर लो, पर इनका आए ना होती। बेरा ना के ध्यान में आ री से। के करो थे आप? कुछ ना, बाइक खड़ी करी है भीतर ने। बाइक तो ठीक है, पर मैं थारे ते एक बात कहना चाहूँ थी। हाँ बोल, के बात होगी? बोलूँ के, वा सविता खामखा सिर पर चढ़ी रह है। क्यों, के कर दिया उसने? बेरा ना, बिना ए बात करे जा है, तू तो इतने यार बना रही होगी, तू इब भाज जा, तू आड़े क्यों से? क्यां ती कहवे मेरे ती इसी इसी बात? के कर दिया मन्ने इसा? अर ब्याह दी थी आधी, कितने दिन हो गए, वा सासरे क्यों ना जाती? अरे कोई बात कोनी, बालक बुद्धि वा। क्यों? बालक बुद्धि कोन्या, तेरा घर वा उजाड़ देगी। उजाड़ देगी? न्यू क्यूकर उजाड़ देगी? न्यू क्यूकर तो फिर तू देखता ही रह जिए। इसी इसी बात कौन ओटेगा? तेरे तकलीफ नहीं होती? कोई तेरी लुगाई के बारे में न्यू कहवे, अक इसके इतने यार होंगे, आशिक होंगे, अर या भाजेगी। ओट लेगा तू, सुन लेगा ये सारी बात? तकलीफ तो होगी यार, उस छोरी का ये सब बोलने का के हक बने है? अर मानू हूँ, मैं अनपढ़ सूं, पर रिश्ता की कदर है मने, सब कहीं का बेरा है कि कौन ठीक से अर कौन गलत से। अनपढ़ हो, इस बात का तो मन्ने कई दिन का बेरा लाग रहा है, पर मन्ने इस चीज ते कोई तकलीफ कोन्या। बस तू मेरे साथ में रह, हम दोनों एक दूसरे के गेला रहांगे ना, फिर कोई कुछ कहे जाओ, कोई तकलीफ कोन्या। पर कम ते कम तू तो मेरा स्टैंड ले सके है इस चीज में। हाँ, हाँ, और किस गैल सूं मैं? तेरे साथ सूं। हाँ तो कह दिए, माँ बाबू ने कह दिए, चाहे उस सविता ने कह दिए, अक मेरे ते इस तरीके ते बात नहीं करेगी। अर मैं तो न्यू कहूँ, जब पॉसिबल हो जा ना, तो उसने भेज दो। ठीक से तो माँ बाबू ते बात करूँगा और उससे मैं बात करूँगा। ठीक से, तू नाराज ना हो, काम कर ले अपना। बाबू, मन्ने नू बता, इस तने इतनी समझ कोनी कि किसने के बोल्या करी, ब्याही थ्याही हो रही है। अरे मेरा न्यू समझ में ना आ रही, थारी के अड़े सीम बटे है, आराम ते नहीं रह सकते के? तो बाबू मन्ने के कही है, इब नू बता, या डांगरा का काम भी कोनी करेगी के? बेचारे घाम में तपण लाग रहे थे, मैं बांध के आई हूँ भीतर। तो तन्ने के चिंता हो रही है इस घर की? आप कर लेंगे, अगला ने दिखेगा तो। श्याणा, इतनी भी ना सिर पे बैठानी चाहिए, घर की बेटी है या, और इसने न्यू ओले बोलेंगे ये। अरे तो ठीक से, इसकी कोई ना ही सुने, तो ना सुने तो भाई अपने चुप रह लियो, शांति तो रह जाएगा। एक बात बता, म्हारे जिंदा जी ये छोरी ने न्यू बोलना है, तो म्हारे मरी पाछे छोरी का क्या हाल है? कुछ हाल कोनी माँ, या तो बड़न भी कोनी दे, मन्ने इसा लागे बाहर ते गेट बंद करेगी मन्ने देख के। ना माँ, इसने बोले इसे बोले हैं, अक तू भाजेगी, तू डटे कोनी, तेरे घणे यार होंगे। ये बात बोलण की से बाबू, एक बात बता तू। बता। कितनी झूठी माँ, तन्ने लागे मैं इसी बात कह सकूं? झूठ बोले कती सरासर मुंह पे। मेरा तो न्यू समझ में ना आ रही, कौन सी साच बोले है, कौन सी झूठ बोले है। वा उसकी गलती बतावे, वा उसकी। बाबू, जब थमने खुद के जामी ओड़ पर भरोसा कोनी, तो के कह ले थारे ते? मैं चली जाऊंगी फिर तो आड़े ते। हाँ तो फिर जा ना, क्यों पड़ी है अड़े मेरा घर बिगाड़ने? बाबू, मैं कहूँ था उस दिन, एक छोरी ने भेज दे, करवा दिया रोला घर में, जित तो मान्या कोनी कोई सा भी, माता भी कोनी मानी, इब तू ले इसकी मेर। बस तू रहण दे, या पढ़ी लिखी घणी तेज बन के देखा है, देख सुसरा के आगे क्यूकर खड़ी है। पढ़ना लिखना कोई गलत बात सै के? लेकिन माणस नै न्यू तो ज्ञान होणा चाहिए, किस ताईं के बोलणा सै, के नहीं बोलणा सै। बाबू, यो रोला मिट जाएगा, इसने भेज दे। अरे कर राख्या बटेऊ धोरै फोन, वो आ जाएगा। अर भाई या छोरी चली जाएगी, जे या थारे आंख्यां में रड़कै है तो। रड़कण की बात कोनी। अर भाई, मैं तो जाऊँ दुकान पे, मेरा हो रहा टेम, थारा तो रोज का सांग हो रहा है यार, के बात हुई? बाबू, उन धोरै फोन करण की क्या जरूरत थी? मेरे तै ना कह दो, मैं तो आपे चली जाऊंगी। ए बेटी, तन्ने भी खुद सोचना चाहिए। माँ, ये ना छोड़े मेरी उड़े भी इज्जत। फिर जा क्यों ना अपने घरे? पड़ी हो रे बेशर्मा के ज्यूं। बस रे, घणा फालतू नहीं बोल्या करे। तेरी बेबे लागै है, आराम बैठे हाँ। तो समझा बाबू, दे किमे लखण इसने। दे देंगे। ले, यो बटेऊ भी आ गया। राम राम बेटा। राजी है? बढ़िया बाबू, तम बताओ। बस हम भी बढ़िया है बेटा। और चौधरी चौधरण ठीक सै? सब ठीक सै, लेकिन मन्ने सुनी थी थारा ऑपरेशन होया है। मेरा? मैं तो भला चंगा होंदा हूँ, मेरा भगवान क्यों ऑपरेशन करे भाई? बेरा कोनी बाबू, मेरे तो सविता ए कही थी, मेरे बाबू पथरी का ऑपरेशन होया है। आए, मेरा कद ऑपरेशन हो गया? क्यों झूठ बोलै थी बटेऊ आगे? बाबू, मन्ने नू ना कही अक पथरी का ऑपरेशन होया है, थारा तो कोई गलतफहमी होगी। या बात कही थी अक पथरी की शिकायत बता रखी है। झूठ ना बोले, फोन में सारी रिकॉर्डिंग है। अर म्हारे आगे तै नू कह थी अक बटेऊ काम तै बाहर जा रहा है। तो माँ, या बात तो कहवे थे कि मैं बाहर जाऊंगा। कित ना गया माँ, सरासर झूठ बोले है। आए, इतने के जरूरत थी इतनी बड़ी झूठ बोलण की? क्यों म्हारे घर नै पाड़ण लाग रही सै? अर सविता, तू इतनी बड़ी झूठ बोली, अर तन्ने अपना बाप तै ही बीमार कर दिया। इसका मतलब जो इल्जाम तू बहू पै लावै है, वे भी सारे झूठे हैं। माँ, मेरा जी ना करै था सासरे में जाण का, क्या तो झूठ बोली थी। जी तो आपे ना करे था ना माँ, काम करना पड़े। उड़े मेरी माँ हाथी 24 घंटे खसी रखा करदी। काम तो बेटी करना पड़ेगा, आड़ै रहोगी तो आड़ै भी करना पड़ेगा, सासरे में रहोगी उड़ै भी करना पड़ेगा। बैठ के किसे नै रोटी कोनी। और फिर हमने तेरे तै यही शिक्षा दी है के अपनी भाभी नै देख के सीख ले कुछ। यो भी तेरा ही घर होगा। अर जै ना रहना ने, अर जै ना रहना तो फिर एक काम कर, तलाक दे दे मन्ने। ना बेटा। ना बेटा। किसी बात करे तू तो समझदार सै, तू क्यों आडी बात करे सै? इसमें तो दिमाग में घाल ले किमे, घर बसा ले अपना। गलती होगी, मैं तो चली जाऊंगी अब। गलती होगी। हर एक माणस के मन में गलतफहमी बाड़े है। न्यू नहीं देखा कि तेरे भाई का घर सै, तेरे माँ बाबू सै, दुख पावेंगे। और जब घर उजड़ गया ना बेटी, आड़े भी फारे हो जाएगी। भाई का तो जद दिखेगा ना बाबू, जद खुद का देख दियो। राजी राजी और सही दिमाग तै हो तो आ जाया कर बेटी, ना अपना रहा कर उड़ै दे। अर इनका बस लेण दे, क्यूकर क्यूकर। अर जै या इसी आडा दिमाग की होए ना, तो या घर छोड़ी पावे, जै नू बेर पड़ जाए कि मैं अनपढ़ सूं, ठीक सै, अर फेर भी इसने अपना घर बसा रख्या, अर घर पाड़न का लाग रही तू। मेरी माँ ने नू कही थी, बेटी राजी राजी रही जा, वो भी कोन रहा जा इसते। तन्ने कोई दुख कष्ट हो के मैं न्यू तेरे तै मजदूरी करवाते ना, घर का काम तो भी करवावेंगे। तू किसे चीज का बेसर रहती हो तो बता सके है। इतना बढ़िया परिवार मिल रहा, फिर भी तू खसिए पाड़े है। देख सविता, जै राजी राजी आवे तो बेटी तेरा अपना घर है, आ और उल्टी चली जा, ज्यूकर छोरी आया करे। अर जै नू घर पड़वावे और अपना घर तोड़ के आवे, तो म्हारे घर आण की कोई जरूरत कोनी। अरे माँ, मन्ने तो पाछे बेरा पाट्या, मैं थी बेरा के बोली, ब्याह में पांच आदमी जाके ब्याह के लाऊंगे और पूरा रंग चाह तै ब्याह करया था। और मारती के बोली? अक उसने फुर्सत कोनी आण की। माँ, गलती होगी, मैं तो कहण तो ला रही हूँ, कोनी आऊँ आज पाछे, जाऊंगी तो राजी खुशी में आऊंगी। हाँ। लाग गया मन्ने बेरा, सासरे तै पूरे पाटेंगे। और बेटी रेखा, माफ करिए, बेटी की बात माँ के, और मैं तन्ने उल्टा सीधा बोलूं थी। कोई बात कोना माँ, बड्डे माफी ना मांग्या करे, आशीर्वाद दिया करे। अरे बेटा, तू भी माफ करिए। देख, हमने सारी बातां का बेरा ही कोन था, के के चल रहा हमारे पीठ पीछे। ये तो ठीक सै तू आ गया, ये सच्चाई स्यामी आई तो हमने बेरा पट्या है। कोई ना बाबू। आज पाछे इसी कोई भी बात हो, सीधा फोन कर दिया कर। जा, अपनी भाभी पे माफी मांग। भाभी, गलती होगी, मेरे तो माफ कर दो। ना सविता, कोई गलती ना हुई, कोई बात कोना, तू राजी खुशी कर ले जाण की तैयारी। छोरी ने भी संभाल ले, कै दिन हो गए, बातें ना कर दी। कोई बात नहीं बेटा, रोटी राटी बना दो बेटे, रोटी खा के जागा, और फिर थम भी अपना कर लियो अपना काम। बैठ जा बेटा। राम राम जी सबने। थमने वीडियो देख ली होगी भाई, तो ये कमेंट करके न्यू बता दियो, कोई त्रुटि रह गई हो या फिर कोई और सजेशन देना हो। ताकि अगली वीडियो में हम उसने पूरी करण की कोशिश करां। अर भाई, बेटी ब्याहे पाछे ससुराल में चली जा सै, वो ही उसका घर हो सै। पीहर में आओ, बार त्योहार आओ, किते कोई ब्याह शादी हो जब आओ, या फिर एक आध दिन भाई माँ बाप तै मिलण, भाई भाभी तै मिलण आ सके है, लेकिन बढ़िया विचार लेके आओ, बढ़िया शिक्षा दे के जाओ। एक परिवार नै इकट्ठा करण की कोशिश करे। इसके ढाल नहीं, म्हारे सविता के ढाल है, पाड़ ते वाड़ कर कर सारे घर का नाश करण पर तुली रहवे। आखिर में फिर उसकी भी इसी इज्जत होवेगी, उसका आणा पीहर में बंद हो जाएगा। क्यों? इसी छोरी ने बुला के के करे, जो उसका खुद का घर पड़वाउण की सोचे है। तो बहू बेटी जो भी है, अपनी अपनी जगह अपने फर्ज निभाओ और माँ बाप की, सासू ससुरे की सेवा करो और सुखी रहो। तो भाई, वीडियो ज़्यादा से ज़्यादा लाइक करियो, शेयर करियो, कमेंट करियो और चैनल सब्सक्राइब कर लियो। जय हरियाणा, जय हरियाणवी, जय भारत। भारत। जय श्री राम। ठीक है, चेंज कर लूँ मैं इब। केड़े चेंज करेगी? साइड में जाके चेंज कर ले। हमें चंदू ना कहवे। मुंह तो तने सारा गाम तो दिखा रख्या है, मेरे तो कौन सा न्यारा दिखाया है? के तो पूरा गाम कर मुंह दिखाई मांग। न्यू ना होया करे, आदमी मुंह दिखाई दिया करे। तो बाबू धोरे ले जाके। आ रही है। अच्छा, अरे मेरी आंगली में चुभ कुत्ते। और बट्टे उन्हें शर्म ना आई, खाली हाथ खड़े हो गए। बता, केला काला तो लेना था। और चप्पल पहर का आ गया। सुसरा डेढ़।